नमस्कार दोस्तों, मचानी नेवनाणी सिंधी न्यूज़ में तमाजो स्वागत है। पहरे ॾिसूं अॼु जूं मुख्य ख़बरूं। अंजार में वासण भाई रैली कढी नोंधाई उम्मीदवारी। उल्लासनगर में जीन्स वॉशिंग फैक्ट्रियुनि ते रोक। अहमदाबाद में मल्हायो वियो वर्ल्ड हेरिटेज वीक। सत्य साई समिति द्वारा थियो सत्संग जो प्रोग्राम। प्राइम मिनिस्टर मोदी ई गवर्नेंस मोबाइल ऐप कई लॉन्च। पास जे निखिल सवाणीअ कया भाजपा ते प्रहार। थायराइड जे मर्ज़ लाइ डॉक्टर जी टिप्स। दिव्यांगन जे लाइ लॉन्च थी मोबिलिटी व्हीलचेयर कार। अंजार में भाजपा जे उम्मीदवार वासण भाई रैली कढी करे उम्मीदवारी फॉर्म भरियो हुओ। गुजरात विधानसभा जूं चूंडुनि लाइ अंजार सीट जा भाजपा जा उम्मीदवार ऐं हाल जे संसदीय सचिव वासण भाई आहिर पंहिंजो उम्मीदवारी फॉर्म भरियो हुओ। फॉर्म भरण खां अॻु में हिन अंजार में ज़बरदस्त रैली कढी हुई, जंहिंमें भवान भाई भरवाड़ ख़ासि हाज़िरी ॾिनी हुई। भाजप कार्यालय थी मारो अहियां આજના દિવસનો મને ગેસ્ટ બનાવ્યો છે પ્રભારી તરીકે અને અહીંની બધી નાની મોટી વિગતો કાર્યકરોમાં શું નારાજગી છે શું નહીં એ કાલે રાતે પણ તમને ખ્યાલ છે રમેશભાઈ મસરૂ જે આપણા અનામત સીટવાળા છે એના ભાણી ઊભા છે એનું રાતે સમાધાન થઈ ગયું। ત્યાંથી બેઠા બેઠા બધાએ નાના મોટા ફોન કર્યા તો શોર્ટ આઉટ થઈ ગયું અને કોઈ પણ વસ્તુ એક વ્યક્તિની ટિકિટ મળે એટલે બીજા ઉમેદવારો હોય એને અસંતોષ થાય, ચાલુ હોદ્દેદાર હોય અને એને એનું કામ બરાબર ના હોય, ગામડાની અસંતોષ હોય તો એને પણ આ પાર્ટી એવી છે કે બહુ ડિસિપ્લિન અને લાગવગ વગરની પાર્ટી છે। અહીંયા કામગીરીની વેલ્યુ છે। હું 22 વર્ષથી કોંગ્રેસમાં હતો। હું છેલ્લા 5 વર્ષથી આવ્યો છું। 5 વર્ષથી હું ચેરમેન છું ગુજરાતમાં। મને રિપીટ કર્યો। ક્યારે કર્યો? મારો 15,000 કિલોમીટરનો પ્રવાસ છે। હું પુરુષાર્થ કરું છું એટલે આ પાર્ટી પણ પુરુષાર્થ કરે છે। અમારા ભાજપના કાર્યકર બહેન હોય કે ભાઈ હોય એને જરાય નબળા નથી પડવા દેતા। બોલો, એ બાએ છે તેના ઘરવાળાનું કામ એટલું નહીં કરતી હોય અને ભાઈ હોય તો એની બહેનીનું એટલું કામ નહીં કરતી હોય। એટલું કામ અમે ભાજપ પાર્ટીનું પરિવારનું કરીએ છીએ કે નાનામાં નાના વ્યક્તિએ અમને કોઈ રજૂઆત કરે કે મારે આ છકડો જોઈએ છે, કે મારે રિક્ષા જોઈએ છે, કે મારે મશીન જોઈએ છે, કે મારે પીંજવાનું મશીન જોઈએ છે તો અમારા કાર્યકરો એમને શોધીને બધું કરાવે। એમની પાસે પેલું કાર્ડ નથી કે વોટર કાર્ડ નથી તો અમારી બહેનો અને અમારા કાર્યકર ભાઈઓ ઘરે ઘરે ફરીને પણ આ બધું કરે છે। કોંગ્રેસની રણનીતિ તમને કાલે કદાચ તમે ટીવીના માધ્યમથી જોયું છે કે રાતે 12 થી 2:30 વાગ્યા સુધીમાં ખેલ એમના પડ્યા, બરાબર છે। એમને સમાધાન કર્યું કોની જોડે? પ્રિન્સિપલ જોડે। અને સમાધાન કર્યા પછી એ લોકો તમને ખબર છે જે પાસના મેમ્બરો હતા એમને ખાનગીમાં ટિકિટો આપી દીધી। કોને? કોંગ્રેસે સુરતમાં। અને ટંકારા અને મોરબીની 2 સીટો એમને ના આપી અને કોંગ્રેસે બારોબાર આપી દીધી બ્રિજેશ મિર્ઝા એમને, જે એડિશનલ કલેક્ટરમાંથી રિટાયર થઈ અને ચૂંટણી લડવા આવ્યો। એનો એક ભાઈ બીજો કલેક્ટર છે। એટલે આ બધા બનાવો બન્યા છે। આજે અમારા મુખ્યમંત્રી વિજય રૂપાણીના ત્યાંથી એની શરૂઆત હતી। હાર્દિક પટેલની ટંકારા એ પડદરી રોકાયેલો હતો। રાતે મોરબીથી 40 ગાડીઓ ત્યાં જઈ અને એને કહી આવ્યું કે ભાઈ આ પાસના કાર્યકરો બધા ફૂટી ગયા છે, એને પ્રોગ્રામ રદ કરી નાખ્યો। ડાયરેક્ટ ક્યાં જતો રહ્યો? જેતપુર। જો આના આધારે થવું હોય તો સમાજનું કામ થાય। પણ તમે મારી વાત સાંભળો, હું નથી ગમતો પણ મારી કામગીરી તો જુઓ। આજે આ પક્ષ આ ભારતીય જનતા પાર્ટી છે ને એ ગરીબોની પાર્ટી નથી, સમાનોની પાર્ટી છે। ઓબીસીની પાર્ટી 100% છે। અમારું તો કામ થાય છે, પણ આ વાણિયા બામણ પટેલની પાર્ટી છે। અને જો અમે મલદારી છીએ
આ ભાઈ આહિર છે, બરાબર. અમારે તો અમે નાના કોમ વાળા છીએ. અમારે તો 8% 4% એવી વસ્તી છે. અમારે તો સત્તા સાથે ના રહીએ તો અમારો વિકાસ થાય જ નહીં. અમારા છોકરા અભણ છે, અમારા હોસ્ટેલો જોઈએ, હોસ્ટેલોની લોન જોઈએ, ગ્રાન્ટ જોઈએ. આ બધું જ અમે આગેવાન તરીકે કરાવડાવી અને ભારતીય જનતા પાર્ટી ખૂબ જ સારું કામ કરે છે. અને કોઈને કોઈ ડાઉટ હોય તો કાઢી નાખજો. આ તમે કોઈ ખાબોચિયામાં હોય તો તળાવ જેવું ના, તળાવ બહુ મોટું છે, તળાવ નથી, આ દરિયો છે, આખા ઇન્ડિયામાં છે. અને ગુજરાત તો એનું મેઇન હબ છે. એ લોકો જ્ઞાતિ ઉપર ગયા છે, ઠાકોર પટેલ બધામાં ભાગલા પાડો રાજ કરો. ખામથી હતી, માધવસિંહ સોલંકીની ખામથી હતી. અને એ લોકોએ જો પાટીદાર સમાજને જો ખબર ના પડતી હોય તો હું આજ વોટથી કહું છું કે હું માધવસિંહ સોલંકી જોડે જ હતો. અને એમને એવું કીધેલું કે ઠાકોરો મજૂરી કરીને આવે એટલે કાચની શીશીમાં તેલ લઈને ફરતા, નાની દુકાનથી લઈ આવતા. તાકે આ પટેલો, આ પાટીદારો બધા હું 86 તેલ લેતા કરી નાખીશ. આ પાટીદારો ભૂલી ગયા. આ એનો છોકરો જ છે અત્યારે. ભાગ પાડો રાજ કરો. એટલે ભાઈઓ, અમે દરેક પરિવારને અમે સાથે રાખીએ છીએ. અને 51% ઓબીસી છે, એમાં તો કોઈ ભાગ પાડો નથી. પણ જે પાટીદાર હોય, વાણિયા હોય, ક્ષત્રિય હોય, રાજપૂત હોય, કોઈ પણ કોમ હોય, આર્થિક રીતે પછાત હોય, એની દીકરી દીકરો સારું ભણતો હોય, એની ટોટલ ફી ભારતીય જનતા પાર્ટી ભરવા માટે 700 કરોડ રૂપિયા મંજૂર કરેલા છે આર્થિક સહાય માટે. અને કદાચ એમાં ખૂટે તો બીજા પૈસા પણ અમારી સરકાર આપવા તૈયાર છે. ખાસ કરીને જે કચ્છમાં હજી 3 બેઠકોના ઉમેદવાર આજે બપોર 2 વાગે થઈ જશે. પવનભાઈ, ગુજરાતમાં કેટલી બીજેપી સીટો લઈ આવશે ને આગામી તમારા દ્વારા અમારી જો 150+ અમે બોલીએ છીએ ને, એટલે ઠાકર તમે સારું વિચારો ને એટલે તમારું સારું થાય. તમે સારું ખાઓ, સારું વોટ કરાવે કે ના આવે. સાહેબ, તમે કેને માનો છો આગામી ઇલેક્શનમાં બીજેપી જીતે તો મુખ્યમંત્રીને તમારા દ્વારા કોણ? વિજય રૂપાણી અને નીતિનભાઈ ડેપ્યુટી સીએમ. અમારા તો એ જ છે, સામેવાળા નક્કી જ નથી. એ તો બાદ જ છે હજુ બધા અંદર. એમાં છ છે. તુષારભાઈ ચૌધરી, અમરસિંહ ચૌધરી છોકરો, માધવસિંહ છોકરો, અર્જુનભાઈ અને સિદ્ધાર્થભાઈ અને શક્તિસિંહ બાપુ. આ 5 ઉમેદવાર છે. શંકરસિંહ બાપુ નીકળી ગયા. આપ સમજ્યા ને, એમાં 5 સીએમ છે. શંકરસિંહ બાપુની રાજનીતિ આ ચૂંટણીમાં કામ લાગશે કે? એ એનું જુદું કરે છે. બાપુ એમનું જુદું કરે છે. એમનો છોકરો ને એમની બેની મગજ જુદું છે. છોકરો કદાચ ભાજપમાં ભળી જશે આજે, બરાબર. અને બાપુ એમની જુદી પાર્ટી ચલાવશે. સંકેત આપો છો તમે મહેન્દ્રસિંહ ભાજપમાં ભળી જશે? હા. પણ ઇન્ટરવ્યુ તમારી ટીવી ચેનલને આપી અને મેં કીધું કે અમારી ગુજરાત પ્રદેશ ભારતીય જનતા પાર્ટી, રાષ્ટ્રીય ભારતીય જનતા પાર્ટી, અમારા રાષ્ટ્રીય અધ્યક્ષ આદરણીય અમિતભાઈ, વિશ્વના લોકપ્રિય નેતા, ગુજરાતનું ગૌરવ એવા આદરણીય નરેન્દ્રભાઈના નેતૃત્વમાં અમે વિકાસની રાજનીતિને પ્રાધાન્ય આપીને આ જંગમાં અમે ઉતર્યા છીએ. 2012ની સમીક્ષાએ કોંગ્રેસના હરીફ ઉમેદવાર પર તમારી સામે એ જ છે, તો હવે કઈ રીતે એને લડત આપશો? શું લાગે છે તમને? 2012માં પણ વિકે ઉમર મારી સામે હતા અને એમાં 10 વર્ષ સુધી વચ્ચેનો ગાળો એવો હતો કે 2002 થી 2007 સુધી હું ધારાસભ્ય નહોતો. 2007 થી 2012 સુધી હું ભુજનો ધારાસભ્ય હતો અને 2012 પછી પાછી મારી ટ્રાન્સફર થઈ અંજાર. એટલે ગયા હમણાં 5 વર્ષમાં જે કંઈ થોડી ઘણી વિકાસની અધુરાશો હતી, વિકાસની ગતિની, એને અમે તેજ કરવાનો પ્રયત્ન કર્યો છે. આજે એક જમાનામાં 1995માં આદરણીય ભવનભાઈએ બધી જ વાત કરી હશે, પણ હું તમને કહું કે 1995માં આખી રાજ્ય સરકારનો જે બજેટ હતો એ 12,500 કરોડ રૂપિયા હતો એક જમાનામાં. અને વર્ષો સુધી કોંગ્રેસે આ દેશમાં શાસન કર્યું હતું. આજે સાહેબ, એ જમાનામાં માત્ર ધારાસભ્યને 10 લાખ રૂપિયાની ગ્રાન્ટ મળતી હતી 1995માં, હું જયારે પહેલી વખત ચૂંટાણું ત્યારે. સાહેબ, આજે એકમાત્ર મારા અંજાર વિધાનસભા ક્ષેત્રમાં 2012 થી 2017માં 2700 કરોડ રૂપિયાના કામો મેં કર્યા છે. 2700 કરોડ. ક્યાં એક જમાનામાં આખી રાજ્ય સરકારનું બજેટ અને એકમાત્ર 182 માંથી એક જ વિધાનસભાની હું વાત કરું છું, 2700 કરોડ. એક પણ મહોલ્લો એવો બાકી નથી, એક પણ એવો ગામડો બાકી નથી કે જ્યાં પશુઓને પીવાને પાણીની તકલીફ હોય. એક પણ ગામ એવો નથી કે જ્યાં પ્રાથમિક શિક્ષણ ન હોય. એક પણ ગામ એવો નથી જેનું આખો મહોલ્લો કે એરિયામાં માધ્યમિક શિક્ષણ ન હોય.
મારા અંજારમાં 5 વર્ષમાં મેં 18 સબસ્ટેશનો મંજૂર કર્યા. આખા જિલ્લામાં મંજૂર થયા એના કરતા 75%. મારા અંજાર મત વિસ્તારમાં માધ્યમિક શાળાઓની આખા જિલ્લામાં 24 માધ્યમિક શાળા મંજૂર થાય. મારા અંજાર વિધાનસભામાં 14 માધ્યમિક શાળાઓ મંજૂર થાય. આજે આ બધી અમે ચિંતા કરી છે અને એના આધારે અમે આ રણનીતિમાં ચૂંટણી લડીએ છીએ. उल्लासनगर में जीन्स वॉशिंग फैक्ट्री ते कोर्ट द्वारा रोक लगाते मीटिंग रखी गई हुई. आज की तारीख में उल्लासनगर में जो सबसे बड़ा मुद्दा छाया हुआ है वो है जीन्स वाश कारखानों तथा थ्रेड डाई कारखानों का. सुप्रीम कोर्ट ने उल्लासनगर महानगर पालिका को आदेश दिया है कि प्रदूषण फैलाने वाले जीन्स वाश कारखानों पर कार्रवाई की जाए. इस कार्रवाई स्वरूप उल्लासनगर मनपा ने इनको नोटिस भी भेजे हैं तथा ये भी कहा है कि उन पर कड़ी कार्रवाई की जाएगी. तो ऐसा लग रहा है कि मानो हजारों परिवार फिर से बेघर होने वाले हैं, यानी कई घर जहां पर जीन्स वाश के कारखाने चलते हैं और खास करके कैंप नंबर 5 का प्रमुख इलाका जो जीन्स फैक्ट्रियों का है वहां पर ये तलवार लटक रही है कि पता नहीं कब यह उद्योग बंद किया जाए. दरअसल वन शक्ति पब्लिक ट्रस्ट ने वाल्दुनी नदी और उल्लास नदी की साफ सफाई हेतु कोर्ट का दरवाजा खटखटाया था, जिसकी सुनवाई 2015 में हुई. कोर्ट ने 2 म्यूनिसिपल काउंसिल, 2 कारपोरेशन और MIDC को आदेश दिया था कि 90 करोड़ रुपए वे कोंकण विभागीय आयुक्त के यहाँ जमा कराएं ताकि इन नदियों की सफाई हो सके, जिसमें अंबरनाथ और कुलगांव बदलापुर नगर पालिका, उल्लासनगर महानगर पालिका, कल्याण डोंबिवली महानगर पालिका और MIDC शामिल है. जिसके बदले में पैसों की सहूलत हेतु इन्होंने अपील की थी हाई कोर्ट में, लेकिन इसको चैलेंज किया गया और सुप्रीम कोर्ट ने उस स्टे को रद्द कर दिया था. तो फिर से ये तलवार लटक रही है और हाल ही में सुप्रीम कोर्ट ने इनको आदेश दिया है कि किसी भी तरह 14 दिसंबर के पहले उनको अपना बयान कोर्ट को जारी करना है, से देना है कि इन्होंने जीन्स वाश कारखानों पर क्या कार्रवाई की है. इसी के मद्देनजर उल्लासनगर महानगर पालिका ने टाउन हॉल में एक बैठक का आयोजन किया, जिसमें उल्लासनगर मनपा की तरफ से इंचार्ज कमिश्नर संतोष दहरकर उपस्थित थे, जिनकी अध्यक्षता में यह मीटिंग संपन्न हुई. इसके अलावा महाराष्ट्र राज्य विद्युत मंडल के कार्यकारी अभियंता AP सावंत, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडल के रीजनल ऑफिसर DB पाटिल तथा सब रीजनल ऑफिसर जाधव उपस्थित थे. वन शक्ति की तरफ से अश्विन जी यहाँ पर उपस्थित थे, जिन्होंने अपना पक्ष रखा और इस मामले में बातचीत की. इस अवसर पर वाश कारखानों की तरफ से भी बोला गया कि किसी भी तरह उनके वाश कारखानों को बचाया जाए और उजड़ने न दिया जाए. तो इसी के मद्देनजर यह भी मीटिंग संपन्न हुई. इस मीटिंग में फिलहाल तो कुछ तय नहीं हुआ, बस कोर्ट की मान्यता को उसके नियम के अनुसार कार्रवाई करने की बात की गई. मुख्य बात यह रही कि मनपा आयुक्त राजेंद्र निम्बालकर छुट्टी पर गए हुए हैं, इसीलिए उन्होंने फोन पर साउंड सिस्टम के माध्यम से उल्लासनगर की उस जनता को संबोधित किया जो जीन्स वाश कारखानों से लागू रहती है. उन्होंने उनसे कहा कि कोर्ट का नियम वे पालन करेंगे और उन्होंने कमेटी बनाने की भी बात कही है. देखना है निकट भविष्य में इस बारे में क्या निर्णय आता है. अहमदाबाद में वर्ल्ड हेरिटेज वीक में इंटरनेशनल डांस फेस्टिवल रखियो वियो हुओ. वर्ल्ड हेरिटेज वीक जी उजवणी में अहमदाबाद में अवंती फाउंडेशन द्वारा ॿिनि ॾींहनि जो इंटरनेशनल डांस फेस्टिवल रखियो वियो हुओ, जंहिंमें भारत, ज़िम्बाब्वे ऐं वियतनाम सहित जे देशनि जे कलाकारनि डांस पेश करे माण्हुनि जो मन मोहे छॾियो हुओ. सत्य साईं समिति द्वारा उल्लासनगर में सत्संग जो प्रोग्राम रखियो वियो हुओ. आज इंटरनेशनल महिला दिवस है. हमारी सत्य साई सेवा ऑर्गेनाइजेशन उल्लासनगर ने बड़ी धूमधाम से इस दिन को सेलिब्रेट किया है. हमारे बाल विकास के बच्चे, एक्स स्टूडेंट्स और यूथ ने मिलकर गोल मैदान पर जो वाटर टैंक यहाँ पर बहुत सारी गंदगी थी उसको बड़ी
सुबह को 8 से 10 बजे तक हमारा वहाँ पर प्रोग्राम रखा गया था, स्वच्छता से दिव्यता तक। उस प्रोग्राम में हमारे काफ़ी यूथ ने बढ़ चढ़ कर हिस्सा लिया और अभी शाम को यहाँ पर हमारे सत्यसाई सेंटर में बहराना साहब का आयोजन किया गया था, जिसमें भी काफ़ी अच्छे अंदाज में लेडीज़ ने पार्ट लिया। आने वाले प्रोग्राम को इस तरह है कि 23 तारीख जो कि भगवान बाबा का जन्मोत्सव है, कार रैली का आयोजन किया गया है। इसी स्थान से सुबह को 8 बजे हमारे 5 नंबर सेंटर तक, हेल्थ सेंटर तक कार रैली निकलेगी, जिसमें स्वामी को रथ में सजाकर हम लोग उनके साथ साथ चलेंगे। आप सभी शहरवासियों को निवेदन है कि आप उस कार रैली में हमारे साथ ज़रूर आकर जुड़ें। उसके बाद शाम को सचखंड दरबार में 7 से 9:30 बजे तक भजन संध्या का आयोजन किया गया है और सारे भक्त वहां एकत्रित होंगे और भगवान बाबा का जन्मोत्सव मनाएंगे। 28 नवंबर को इसी स्थान पर बाबा जी के सेंटर पर 56 भोग कार्यक्रम का आयोजन किया गया है, छठी जिसको बोलते हैं, उसका आयोजन किया गया है। इन्हीं आने वाले सारे कार्यक्रमों में हमारी तरफ से आपको हार्दिक निमंत्रण है, आप ज़रूर हमारे साथ इन प्रोग्राम्स में शामिल हों। साई राम। ओम साई राम। हमारे प्रोग्राम जो है आपने अभी देखे, हमारे जो एजुकेशनल कोऑर्डिनेटर है उन्होंने आपको पूरे कार्यक्रम बताए हैं। मैं अपेक्षा रखता हूं कि हमारे सभी शहर निवासी हमारे कार्यक्रम में भाग लेंगे। सुबह का जो कार रैली नेहरू चौक से निकलेगा और 5 नंबर के हेल्थ सेंटर में समाप्त होगा, उसमें कहां से भी जितना भी थोड़ा समय आप दे सके उसमें आइए। और शाम को जो अपना दरबार साहब में हम लोगों ने रखा है, जो दरबार जो है सचखंड दरबार के नाम से प्रसिद्ध है और सी ब्लॉक एरिया में है, कृपया उसमें भी आकर के शाम को भजन में शामिल हो जाएं। और भजन जो है आप सुनेंगे, स्वामी के भजन जो है बहुत ही आनंददायी होते हैं और उसका भी आनंद उठाइए। ओम साई राम। दिल्ली में साइबल्स सम्मेलन में नरेंद्र मोदी ई गवर्नेंस मोबाइल ऐप लॉन्च की हुई। प्रगति इन हिंदी लिटरली मीन्स प्रोग्रेस। On the last Wednesday of every month, I meet top union and state government officials for a Pragati session. Technology breaks silos. Sitting in our respective offices, aided by the cyber world, we discuss and resolve important governance issues. I am happy to share with you that the Pragati sessions have resulted in faster decision making through consensus in the larger interest of the nation. Pragati has put back on track the infrastructure projects worth billions of dollars which were stuck in red tape. I have even tried something of my own through the Narendra Modi mobile app. This app deepens my connect with the citizens. The suggestions I get through app are very useful. Today we launched the Umang mobile app, which will provide over 100 citizen-centric services. At the back end, these services will be catered for by many different departments of the union and the state governments. This integrated approach will add an automatic layer of peer performance pressure. पास जे निखिल सवाणिया प्रेस कॉन्फ्रेंस करे भाजपा ते प्रहार कया हुआ। संगति चालती आ भारतीय जनता पार्टी પોતાની હલકાઈ પર ઉતરી આવી છે। પાસના કહેવાતા કન્વીનરોને તોડજોડથી ખરીદીથી અને પાટીદાર સમાજને ભારતીય જનતા પાર્ટી સાથે છે તેવું નાટક મીડિયા સમક્ષ આ ભારતીય જનતા પાર્ટી કરી રહી છે। હું થોડા દિવસો અગાઉ નિસ્વાર્થ ભાવે ભારતીય જનતા પાર્ટીના કાર્યકર્તા તરીકે જોડાણો હતો, પરંતુ પૈસાની લેતી દેતી અને તોડજોડની રાજનીતિ અને પાટીદાર સમાજને પૂરો કરવાની તૈયારી કરતી આ ભારતીય જનતા પાર્ટી હવે ગુંડાગર્દી ઉપર ઉતરી આવી છે।
જીએમડીસી ના હત્યારા ગણાતા એવા જનરલ ડાયરના અંગત ગણાતા અને સુરત ભારતીય જનતા પાર્ટીના નજીકના એવા અંગત અગ્રણી બિલ્ડર જેઓ પાસના કન્વીનર અને પૈસાના દમ ઉપર અને ધાક ધમકીઓથી દબાવી રહ્યા છે એવું લાગે છે. પહેલા વરુણ પટેલ અને રેશમા પટેલ, ત્યારબાદ જે પાસના કન્વીનરો જે રીતે તૂટી રહ્યા છે તે દિલથી ભારતીય જનતા પાર્ટીમાં જવા નથી માંગતા, પરંતુ ભારતીય जनता पार्टी ની ધાક ધમકીઓથી જઈ રહ્યા છે. उल्लासनगर जी डॉक्टर थायराइड जिलाए जरूरी टिप्स टिनी हुई. आज हम बात करेंगे थायराइड की. थायराइड एक ग्रंथि होती है जो गले के बीचों बीच होती है. यह स्किन के बहुत नज़दीक होती है. थायराइड दो प्रकार की होती है, हाइपरथायराइड और हाइपोथायराइड. यह बीमारी महिलाओं में ज़्यादा होती है. इस बीमारी में बहुत ज़्यादा ठंड लगना, बाल झड़ना, कमज़ोरी, हार्मोन्स इनबैलेंस होना, उसके लिए फिर टांगों में दर्द होना, पूरे बॉडी में पेन होना, बहुत ज़्यादा वज़न बढ़ जाना या बहुत ज़्यादा वज़न कम हो जाना और बहुत सी बीमारियां इसके कारण होती है. इसका इलाज है, आप सूखा धनिया 4 चम्मच लें, उसे रात को एक गिलास पानी में भिगाए और सुबह उसे उबालकर आधा करें और हल्का गर्म यह पानी पिए और फिर 1 घंटे तक कुछ भी खाए पिए ना. दूसरा है हरा धनिया, उसकी पेस्ट बनाए, वह सुबह शाम 1-1 चम्मच 1 गिलास पानी में मिलाकर पिए. और दूसरा है, रात को सोते वक्त एक प्याज लीजिए, उसके 2 टुकड़े कीजिए और वह प्याज अपने गले के आसपास मसाज कीजिए और उसके बाद उसे वॉश मत कीजिए. और इस बीमारी में खाने पीने पे बहुत ध्यान देना चाहिए. जैसे कि आप दूध में अश्वगंधा पाउडर 1 चम्मच रात को सोते वक्त पीकर सोए. और इसमें आयोडीन युक्त खाने चाहिए, जैसे कि समुद्री मछलियां है, सोयाबीन है, जव है, ब्राउन राइस है, हरी सब्जियां है, दूध, दही, अखरोट, बादाम, इस सब का बहुत इस्तेमाल करना चाहिए. और लौकी का जूस पीना चाहिए. अब मैं आपको 2 पॉइंट्स बताती हूँ. हथेली पे अंगूठे के नीचे हाथ से आप कम से कम 2 मिनट तक प्रेशर दे. और दूसरा है, अंगूठे को 10 से 12 मिनट तक ऐसा स्क्रू की तरह दोनों अंगूठों को घुमाना है. उम्मीद है यह सब नुस्खे आपको पसंद आएंगे और आप यह सब आजमा के अपने थायराइड को कंट्रोल करेंगे. खुश रहिए, हैप्पी रहिए. थैंक यू. दिव्यांग सवलीअ सां ट्रैवलिंग करे सघनि अहिड़ी मोबिलिटी यूटिलिटी व्हीलचेयर कार अहमदाबाद में लॉन्च थी आहे. विदेशी इंजीनियर फर्जिन रॉड्रिग्स जे हथां ठहियल ख़ासि व्हीलचेयर कैब वैन में दिव्यांग व्हीलचेयर सां गॾु ई लही चढ़ी सघे अहिड़ी फैसिलिटी हुअण जे करे हैंडीकैप्ड माण्हुनि जे लाइ हीअ वैन आशीर्वाद समान बणी रही आहे. इहे हुयूं अॼु जूं ख़बरूं. मां चांदनी नेबनाणी तव्हां सां विदा थी वठां. वरी मिलंदासीं सुभाणे. ॾिसंदा रहो सिंधी TV. जय झूलेलाल.